आना हे अकेला जग में, जाना हे अकेला। आना हे अकेला जग में, जाना हे अकेला। ये दुनिया के मोह माया मा अबड़ हे झमेला गा। मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेबे गा। जय जोहार संगवारी हो, आओ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मा। आप मन के बीच मा नर्मदा गोस्वामी जी के गाए हुए बहुत ही प्यारा ये नवधा रामायण भजन, आना हे अकेला जग में, जाना हे अकेला। ये भजन के तीसरा काला से आप सबके बीच में नोटेशन। आओ देखथन एमा कौन कौन से सरगम के प्रयोग होए हे। सा, रे, कोमल ग, शुद्ध ग, म, प, ध, कोमल नी, शुद्ध नी, सा और तार सप्तक के रे। नीचे की स्वर की बात करें तो ध। संगी हो, आओ देखथन सबसे पहली शुरुआत में ये भजन के एक साखी हवय, वो साखी ला देखथन। दो दिन के तोर जिनगी भैया, दो दिन के हे मेला गा। ये दुनिया मा आके भैया, जाना परही अकेला गा। ये तो होइस साखी संगवारी हो। अब साखी के बाद आथे एखर शुरुआत के म्यूजिक, वोला देखथन। म्यूजिक ले एक बार प्ले करहूँ, फिर ओखर बाद आपके बीच में स्लो स्लो बताहूँ। ये तो होइस म्यूजिक। आओ फिर म्यूजिक ला स्लो स्लो देखथन। म्यूजिक तीन पैटर्न में हे। सबसे पहली शुरुआत में देखबो पहली पैटर्न। ये तो होइस पहली पैटर्न। दूसरा पैटर्न हे फिर ग से, शुद्ध ग से। फिर आथे तीसरा पैटर्न, फिर ध। ये तो होइस म्यूजिक। आओ फिर देखथन एखर मुखड़ा ला। मुखड़ा के शुरुआत हे सा से। आना हे अकेला जग में, जाना हे अकेला। आना हे अकेला जग में, जाना हे अकेला। ये दुनिया के मोह माया मा अबड़ हे झमेला गा। मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेबे गा। मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेबे गा। एक बार अउ देखथन मुखड़ा ला। आना हे अकेला जग में, जाना हे अकेला। आना हे अकेला जग में, जाना हे अकेला। ये दुनिया के मोह माया मा अबड़ हे झमेला गा। मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेबे गा। मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेबे गा। ये तो होइस मुखड़ा संगवारी हो। मुखड़ा के बाद फिर बीच के म्यूजिक आथे। बीच के म्यूजिक शुरुआत के म्यूजिक से कुछ थोड़ा अलग हे। आ ओला एक बार देखथन प्ले करके, फिर स्लो स्लो आपके बीच में प्रस्तुत करूँ। आओ फिर एला स्लो स्लो देखथन। एला चार बार बजाना हे। ये तो होइस बीच के म्यूजिक। ओकर बाद आथे फिर एकर पहला अंतरा, ओला देखथन। संत समागम करे नहीं ये दुनिया मा आए। फिर एकर कोरस आथे। ये दुनिया मा आए भैया, ये दुनिया मा आए। ये दुनिया मा आके दीदी मोह माया मा भुलाए, मोह माया मा भुलाए दीदी, मोह माया मा भुलाए। अरे लख चौरासी जोनी भुगत के मानुष तन ला पाए, मानुष तन ला पाए दीदी, मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाके भैया राम भजन नइ गाए, राम भजन नइ गाए भैया, राम भजन नइ गाए। संत समागम करे नहीं ये दुनिया मा आए। फिर एकर कोरस आथे। ये दुनिया मा आए भैया, ये दुनिया मा आए। ये दुनिया मा आके दीदी मोह माया मा भुलाए, मोह माया मा भुलाए दीदी, मोह माया मा भुलाए। अरे लख चौरासी जोनी भुगत के मानुष तन ला पाए, मानुष तन ला पाए दीदी, मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाके भैया राम भजन नइ गाए, राम भजन नइ गाए भैया, राम भजन नइ गाए। अरे उल्टा खटिया मा लेटा के मरघट ले जाही, अरे उल्टा खटिया मा लेटा के मरघट ले जाही। भाई बहिनी संगी साथी कोनो काम नइ आही रे, मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेते गा, मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेबे गा। ये तो होइस पहला अंतरा संगवारी हो। पहला अंतरा के बाद सेम वही बीच के म्यूजिक जोन हे ओला बजाना हे। ओखर बाद आथे फिर एखर दूसरा अंतरा। दूसरा अंतरा के जगह में आप रामायण के चौपाई ला ले सकते हो, कोई भी प्रसंग हे वो प्रसंग के चौपाई ला आप सेम पहला अंतरा के तर्ज म वही नोटेशन म आप बहुत ही आसानी से गा सकते हो। आओ देखथन यहाँ दिए हुए भजन में जो चौपाई हे वोला सेम यही लय, यही नोटेशन में आप गा सकते हो। जाने नहीं मरम सठ मोरा, राम भजो सिया राम, राम भजो सिया राम भजो जी, राम भजो सिया राम। मोरे आहार जहाँ लगी चोरा, राम सिया जय जय राम, राम सिया जय जय राम भजो जी, राम सिया जय जय राम। मुटिका एक महाकपि हनी, राम सिया जय जय राम सिया राम, राम सिया जय जय राम। रेवा मरी धरी धरनी धरती, राम सिया जय जय राम, राम सिया जय जय राम भजो जी, राम सिया जय जय राम। अरे चारों मुड़ा सोर देके तोला ले से आही, अरे चारों मुड़ा सोर देके तोला ले से आही। रंग गुलाल तोर ऊपर मा छिंचाही रे, मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेते गा, मीठ बोली बानी बोल लेते भैया, मीठ बोली बानी बोल लेते।